गंगा जी। तेरे खेत महर माई। ये तो गाडे सैं हंडोले चार कन्हैया झूलते संग रुकमण झूल रही तेरी माई गंगा जी देखे माई गाडे सैं हंडोले चार कन्हैया झूलते संग रुकमण झूल रही माई रे गंगा जी तेरे खेत में माई गाडे सैं हंडोले चार कन्हैया झूलते संग रुकमण झूल रही तेरी माई। भी बैठी है। देखो, हमने तो सादी बातां का बेरा, थोड़ियां का, घणी बात हम जाणते नहीं, थोड़ी जाणते हैं। आज म्हारे ठप्पा तो रह गया सनातनी का कि हम सनातनी हैं, पर सनातन के एक भी लेख का बोध हमारे को रहा नहीं, क्योंकि ना तो सनातन का मूल है वेद। वेद ना स्कूल में पढ़ाए जाते, वेद ना कॉलेज में पढ़ाए जाते, वेद पढ़ाने की व्यवस्था ना गाम में। आज हमने इतना बेरा है तो आने वाले 50, 60, 70 साल में अगली पीढ़ियों का क्या हाल होगा, जो एक भी जानकारी नहीं होगी। रोग तो कटेगा, सरकार काटे जब। अपने लेवल पर भी हम काम कर सकते हैं। क्या कर सकां? हाँ, जैसे ये नए बच्चे हैं, छोटे बच्चे हैं, ये तो कच्ची मिट्टी है, जैसा आकार दोगे ऐसे ही बन जाएंगे। इनने चाहे वा पीली में पिस्तौल आली सुना ल्यो, इनने चाहे दादा के ये भजन सुना ल्यो, ये सुनने लाग जाएंगे। ये भजन सुनने से क्या होगा? ये भजन सुनने मात्र से बगैर कुछ पढ़े सनातन के लेखों का बोध हो जाएगा, क्योंकि इन भजनों में सारे सनातन के लेखों को ही गाया है। इस एक भजन को सुनना, इसमें गंगा माई की महत्ता लिखी है। पहली कली में लेख ये कहता है, जब वामन अवतार धार के विष्णु भगवान आए, बावना रूप था, बलि से तीन कदम भूमि मांगी थी, एक कदम में पृथ्वी को माप दिया था, दूसरा कदम आकाश मापने के लिए उठाया, तो विष्णु भगवान का पैर जाके ब्रह्मा जी के करमंडल का टकराया। बोले, गंगा तो जब चाल पड़ी थी, मंत्रों द्वारा इसको रोक्या गया था। वो लेख दादा मांगेराम ने उठा के और पहली कली बना दी। क्या लिख दिया, क्या कर ओ ब्रह्मा जी के करमंडल पे, ओ ब्रह्मा जी के करमंडल पे, विष्णु जी का लाग्या पैर। पवन पवित्र अमृत बन के पर्वत ऊपर गई ठहर। भागीरथ ने तप कर राख्या नाग, खोद के ल्याया तन। भागीरथ ने तप कर राख्या नाग, खोद के ल्याया तन। ओए 60,000 सगड़ के बेटे जो मुक्ति का पाके धाम। अयोध्या के धोरे जाके गंगा जी धराया नाम। ब्रह्मा विष्णु शिव जी तीनों पूजा करते सुबह शाम। ब्रह्मा विष्णु शिव जी तीनों पूजा करते सुबह शाम। अरे सब कुछ सै तेरे किसी हो रही जय जयकार कन्हैया झूलते संग रुकमण झूल रही। सै हंडोले री चाल भैया, झूलते संग रुकमण झूल रही तेरी माई। आज का कार्यक्रम रिकॉर्ड कर रहे आर के दहिया रागनी चैनल। 500 रुपए का पुरस्कार देते हैं भाई जी को, राकेश भाई को बार बार धन्यवाद, धन्यवाद। दूसरी कली, जै घर नै बाळक न्यू बूझै नी, माँ, या गंगा किसके ब्याही आई थी, इसके कै बाळक होए थे? ते दादा की दूसरी कली सुणाओ, नी तो सुण के होया था। वो शांतनु के ब्याही आई, वसुओं का बणाया बाप। अष्ट वसु पैदा किए, ऋषियों का उतारा श्राप। शील गंगे छोड़ के फिर स्वर्ग में गई थी आप। शील गंगे छोड़ के स्वर्ग में गई थी आप। ओए तीन पैर मुख में रह गए, एक पैर धर पे ध्याई। 900 मील इस पृथ्वी पर अमृत रस तू बण के छाई। अथर यजुर साम सारे वेदों में बड़ाई गाई। अथर यजुर साम सारे वेदों में बड़ाई गाई। जब शिव जी चढ़े थे जने में, किसी बरसी तुम मूसल धार कन्हैया, झूलते संग रुक्मण झूल रही माई। गंगा जी तेरे पेट में माई, कढे सै हंडोले चार कन्हैया, झूलते संग रुक्मण झूल रही री माई। बाबा सुरता दास। बाबा सुरता दास जी गुरुमूर्ति 100 रुपए का आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम, धन्यवाद। तीसरी कली में जिक्र आ गया, इसका उद्गम स्थान कौन सा हुआ, कौन से कौन से शहरों को धाम बनाती हुई आखिरी में या गंगा माँ कड़े समागी। आखिरी कली में कहा है। शिव मंदिर माजरा से विकास पंडित जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। पूजनीय गुरुमूर्ति बाबा दीपक नाथ जी और आशीर्वाद दिया, मेरा बार बार प्रणाम। हरिओम गुरु जी। क्या लिखा है? मुकेश जी शर्मा जी 200 रुपए का इनाम दिया, देवेंद्र जी 100 रुपए का पुरस्कार दिया, सम्मानित शिव कुमार जी 200 रुपए का पुरस्कार दिया। बार बार धन्यवाद, धन्यवाद। ओए गौमुखी बदरी नारायण, गौमुखी बदरी नारायण, लक्ष्मण झूला छूटी लहर, ऋषिकेश हरिद्वार कनखल में अमृत की नहर, गढ़ मुक्तेश्वर इलाहाबाद और गया जी पवित्र शहर, गढ़ मुक्तेश्वर इलाहाबाद और दिखाई शान। समंदर में जाके तू मिलगी, सागर का बढ़ाया मान। सूर्य जी ने रस पी के फिर अंबोजल का किया बखान। सूर्य जी ने रस पी के फिर अंबोजल का किया बखान। अरी एक दिन गई थी संगम जीत। जड़ै अर्जुन कृष्ण मुरारे कन्हैया झूलते संग कमर झूल रही माई री गंगा जी तेरे खेत में माई गधे से हंडोल तेरी चार कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही तेरी माई। हमारे समाज में बड़ी मर्यादाएं थी। पूजनीय गुरुमूर्ति बाबा दीपक नाथ जी की ओर से और इनाम दिया गया, बार बार प्रणाम। पूजनीय गुरुमूर्ति बाबा दीपक नाथ जी के नाम से। जय बाबा, घणा ही सौदा दे दिया। प्रसाद भी, यो प्रसाद तो एक तो 72 घंटे में उठ्या था बाबा। दानवीर पंडित जी 100 रुपए का पुरस्कार दिया, दो 50 के दिए, बार बार धन्यवाद। गुरुमूर्ति को प्रणाम। ले भाई, कौन सा हिम्मत करेगा, देख लियो भाई, बार बार धन्यवाद, धन्यवाद। हाँ, न्यू कह भाई, इबकै और घणे दिन लागेंगे, करड़ा बना रख्या प्रसाद भाई। बार बार धन्यवाद। हमारा समाज बड़ा संस्कारवान था, फिर ये फिल्म नहीं आई। गाम की भाण बेटी, भाण बेटी थी, सबकी नजर में इतना सम्मान, इतना शिष्टाचार से भरया हमारा समाज। फिल्म देख देख के नहीं बुद्धि पलट गई। अर ये फिल्मां आले हमने इसे बना दिए भगवानां के से। न्यू जमा ब्लैक में टिकट ले लेके देखेंगे इनकी फिल्म। फिर गाम में आगे छोरा छोरी ये भाजण लाग गए नी, ये रिश्ते खराब होण लाग गए। फिर न्यू बोले, "फिल्मां नाश कर दिया भाई।" मैं उस दिन कड़ै गए थे, ये ब्लैक में टिकट ले ले देखो थे। गोविंद सरपंच साहब 500 रुपए का पुरस्कार दिया, सरपंच साहब को, मुखिया जी को धन्यवाद। ईब ये गाने आ रहे हैं, कोई बदमाशी गा रहा है, कोई, क्या होगा, इसका असर पड़ेगा। एक छोरी नाचण आई थी, घर घर छोरी नाचण लगी, एक कर नाचण वाली आई थी, उसका इतना असर पड़ा घर घर। अरे ये बदमाशी गाने आए हैं, घर घर हो जाएंगे ये चीज, अगर समाज चेतन नहीं हुआ। न्यू बोले भाई, गंगा माई का महत्व के सै? न्यू बोले महत्व के सै, हमारे सारे बुजुर्ग ये गंगा जी के मां बैठे थे, सारे मुक्तिदानी या है। आखिरी में फूल जाके उसम बहा दे हैं, सारे उसम बैठ जा हैं। कुण कुण बैठे हैं? बोले ये भी बैठे हैं। जाहो, जाहो। वासी नाथ तेरे अंदर, वासी नाथ तेरे अंदर आण के मिले थे आप। मान सिंह भी तेरे अंदर जाण के मिले थे आप। श्री लखमी चंद भी तेरे अंदर पहचान के मिले थे आप। लखमी चंद भी तेरे अंदर पहचान के मिले थे आप। मुक्ति का जो मार्ग बाज्या तेरे अंदर नहाणे आला, पाणची में वास करता मामूली सा जाणे आला। मांगे राम गंगे माई तेरे अंदर आणे आला, मांगे राम गंगे माई तेरे अंदर आणे आला, मांगे राम गंगे माई तेरे अंदर आणे आला। हारी आणे रलेगा तेरे कित कित टोहेगा संसार कन्हैया। तेरी मायरी, तेरी गंगा जी, तेरी खेत में माई, कदे से डोली। तेरी चार नैया झूलते संग रुकमण झूल रही, तेरी मायरी। बोल गंगा मैया की जय हो।